निकल गई। भीतर है। हेलो जी, राम राम सारया ने, स्वागत है आपका मेरे एक और नए व्लॉग में। सुबेरे सुबेरे मैंने चाय चढ़ा दी थी और सब ने पी ली थी हमने। फिर मेरी माँ ने लगा दी थी आरे चूल्हे का माटी और कुछ बूंदाबांदी आई थी तो जो माटी माटी हो रहा था। फिर मैंने सारों को फर्श धो दिया था और अच्छा तै पोछा लगा दिया था। फिर मेरी माँ ने और जसवीर ने कर दी थी मंदिर में जाण की तैयारी। मेरी माँ सामण ने क्या करे है, आज तो साथ में जसवीर ने भी लेगी। फिर मैं रसोई में आई तो देख्या जमा सारा कुछ उलट पुलट हो रहा था, इतना काम बिखर रहा था क्योंकि आज मैं लेट उठी थी। समझ में कोनी आ था कित तै शुरू करूँ काम ने, सारे बर्तन बर्तन जूठे थे। फिर मैंने सबसे पहला तो फ्रिज में सारी बोतल भर के ना धर दी थी। फिर मैं आटा छाणन लग गई थी। आटा छाण के फिर मैंने आटा गूंद भी दिया था। आटा गूंद के आ गई थी मैं ऊपर। ऊपर आके मैंने पहले तो झाड़ू काढ दिया था और फिर मैंने पोछा लगा दिया था। फिर मैं नीचे गई तो मोनू बोले कि मेरे दोस्त आ रहे हैं। फिर मैंने उन खातर डाल दिया था गिलासा में पाणी और कर दी थी सैंडविच बनाने की तैयारी। उस खातर मैंने आलू उबाल लिए थे कच्चे, प्याज, टमाटर, हरी मिर्ची, सेम काट ली थी, नमक, मिर्च, मसाले, पेस्ट बन के हो गया था तैयार। फिर मैं बनाने लगी थी सैंडविच। सॉस लगा लिया था मैंने ब्रेडा के बीच में, दनुआ के लगा लिया था और बीच में भर दिए थे मैंने आलू। और फिर ऊपर नीचे दोनों साइड घी लगा के मैंने ये टोस्टर में रख दिए थे। एक टाइम में मतलब दो सैंडविच बन सके इस टोस्टर में। फिर मैंने घी लगा के टोस्टर तो कर दिया था बंद और गिलासा में डाल दी थी मैंने कोल्ड ड्रिंक। फिर इतना कोल्ड ड्रिंक डाली, टोस्टर ने मतलब लाइट दिखा दी थी, टोस्टर बन के हो गया था तैयार। फिर मैं इन्हें काढण लगी थी चक्कू गेले। मैं प्लेट में काढ लिया करूँ चक्कू गेले या चम्मच गेले, क्योंकि टोस्टर की प्लेट भी गर्म हुआ है और ये भी गर्म होता, हाथ जलन का थोड़ा सा लफड़ा रहा है। फिर मैंने ये बीच में तै काट के ना और एक कटोरी में डाल दी थी सॉस। अच्छे तै मतलब मैं जिस टाइप तै रख्या करूँ, डेकोरेट करने की पूरी कोशिश करी थी मैंने इन सब दी। फिर तैयार हो गए थे, ये ले गए थे। फिर मैंने कर दी थी सब्जी बनाने की तैयारी। दाल बनाऊँ थी मैं और प्याज टमाटर काट लिए थे और हरी मिर्चियाँ सुबेरे ही छोंक दी थी मैंने। और फिर मैं धोण लगी थी बर्तन जो सैंडविच वगैरह खाए थे इनने। और फिर कर दी थी मैंने रायता बनाने की तैयारी। छोंक लगा दिया था मैंने रायता में, सिर्फ दही दही में लगा दिया था और काली मिर्च कूट दी थी, क्योंकि प्याज टमाटर मखा बाद में गेरूँगी फ्रिज में, नहीं तो प्याज टमाटर की थोड़ी स्मेल हो जाएगी। फिर मैंने खीरा कर लिया था कद्दूकस और डाल दिया था रायता में। और फिर खीरा काट लिया था सलाद खातर और मेरी माँ बनाने लगी थी परोंठे। और फिर मैंने रायता और मिर्च रख दी थी, मखा एक बार ये रख आओ लासी लूसी, फिर ले जियो परोंठे फरांठे। फिर इन्होंने बोले पहले ये ले जाओ लासी, बाद में ले जाऊँगा। फिर उन तक दे के मैंने भी खा लिए थी मतलब परोंठे और रायता। दाल बना के टाल कर दी थी मैंने, क्योंकि वे नाट गए थे कि ना हम तो रायता गेले परोंठे खा लेवांगे। फिर ये दिल्ली रहा करा तो गोस्यां का तो टोटा होना ही था। फिर इन खातर हमने दो कट्टे गोस्यां के भर दिए थे और मोनू इन ते कर आया था बाय बाय। फिर मैं ऊपर आ गई थी कपड़े उतारण। फिर कपड़े उतारण से पहले मैं भीतर आ गई थी तो मैंने देखा कि ये मतलब ईयरबड्स से भूल गए थे मोनू के दोस्त थे। फिर मैंने मोनू तक बताया, फिर ये मेरे पर लेके ना देण चले गए थे। इनने चाबी तो दूसरा बाइक की थी, बैठ गए दूसरे बाइक पर जल्दी जल्दी में। फिर ये देण चले गए थे, मतलब जल्दी थी, उनने भी जल्दी थी, इनने भी जल्दी थी दे के आने की, भाई कदे मैं उल्टे उराना। फिर मेरी माँ दिन में गोडा नुआण चली गई थी, किसके मतलब किमे हो रहा था। मेरी माँ मतलब हाथ धोण खातर पाणी मांगे थी। कौन कौन करया करे है, आपने बेरा के के सिस्टम हो और क्यों करया जा करे है। मन्ने मतलब थोड़ा बेरा तो है पर थोड़ा घाटे बेरा है। फिर मेरी माँ आ गई थी घरां और मैंने चाय चढ़ा दी थी। फिर हम सब ने बैठ के ने चाय पी ली थी। और फिर मैं आ गई थी ऊपर, ऊपर आके मैं नहा ली थी। नहाने के बाद किया थी मेरी लुक। फिर मैंने नहा के ने धो दिए थे, चाह चू के बर्तन हो रहे थे, मैं बर्तन फिर देख्या मैंने विम बार खत्म हो रहा था, पहला तो यो डाल्या और फिर मैंने बर्तन धोए। फिर मैंने कर दी थी खेत में जाण की तैयारी। है बाबू बेटी तो पहला ही बैठे थे बुलेट पर। जसवी जमा पूरी राजी हो रही थी कि मम्मा खेत में चलेंगे, खेत में। मखा ठीक है भाई, चलो। फिर हम एक खेत कानी चल दिए थे। मौसम मतलब बढ़िया हो गया था और नहीं तो धूप थी, फिर एकदम मौसम बढ़िया हो गया था। फिर हमने देख्या उस साइड में मुर्गा फार्म भी बनन लग रहा है, पहला तो कोन बना था जब हम पिछली बार आए थे। फिर लगभग सबने धान लगा दिए थे। यो हमारा खेत, ये मतलब ये देसी धान आपने थोड़े कम दिखते होंगे, पतले पतले से। फिर यह है मतलब रंजना, हमारा जो बिहारी है खेत में, उसकी वाइफ, मतलब फैमिली के साथ ही रहो वो खेत में। फिर मैं गई जोड़ी पे, तो यो मतलब बिहारी का लड़का पकड़ने आया था मच्छी, और इसने पकड़ भी रखी थी कई, तो ये बाल्टी में गेर रखी, मतलब दिखती कोनी होगी, इसा ए रंग बाल्टी का, इसा ए मच्छी का। फिर मैं इससे पूछण लगी, "भाई, तुम कितनी बार मच्छी बनाया करो हफ्ते में?" तो ये बोला, "एक दो बार।" फिर मैं इस पे पूछण लगी थी, स्कूल स्काल में कोनी गया के, मतलब कुकर सीखी है पकड़नी, मतलब इसका टैलेंट पूछण लगी थी मैं। फिर यो बताण लग गया था, मतलब हम तो शुरू से ऐसे काम करते। फिर इसने मच्छी पकड़ ली, देख लो, वो फेंक दी इन, मतलब झाड़ियाँ सी में बड़ गई थी वा, पड़ के ने। फिर यू काढण लग गया था। फिर मखा, कोनी ठावै? न्यू बोला, "अरे नहीं, निकाल ही सकता हूँ, तो मतलब पकड़ भी सकता हूँ।" फिर इसने धर के लाठी साइड में और सारे झाड़ भोजड़े, मतलब इन्ना डर भी कोनी लगता कोई, कांडा कीड़ा है जे है, मतलब पूरे पके हुए हैं नहीं, काम में लगा लो या किसी भी चीज़ में लगा लो। फिर यू काढ के रहा मच्छी ने इस झाड़ियाँ में तै और मतलब दे दी थी फिर इसने अपना छोटा ना भाई तक, मतलब बगा के मारी थी। फिर मैं इनती कहूँ भी थी कि तम सामण में मच्छी खाओ तो हमने पाप कोनी पड़े? बोला, "कभी कभी मन कर जाता है, हमेशा नहीं खाते हम।" फिर या बेचारी देख ले कुकर तड़फे थी, मैं तो नाटूं भी थी इसती, मखा गेर दे जोड़ी में गेर दे, इसती ठ्यावै भी कोनी थी। फिर पकड़े ली इसने। फिर मैं आ गई थी उरे कोठा धोरे, तो मन्ने देख्या एकदम तो इतना गच मौसम हो गया था बारिश का। फिर जसवीर चढ़न लगी थी कुर्सी पे, और मतलब इसका चाचा और बैठे थे, ताऊ और बैठे थे उरे कुर्सियाँ पे, और मैं मतलब मौसम ने कैप्चर करन लगी थी कैमरा में। फिर हम आ गए थे घरां, मौसम देख के। मैंने घोल दिया था मीठा पानी, मतलब अब पूड़े बनावांगे उस खातर मैंने चीनी घोल दी थी। और फिर कोथली आ गई थी पड़ोस में, तो जसवीर की बुआ कोथली का सामान देने आ गई थी, उसकी दादी की आई थी। फिर मैंने चून भी घोल दिया था, चीनी तो सारी पिघला ली थी। फिर मैं चून भी घोल ही दूँ। चून घोल के तैयार हो गया था, फिर मैं बनाने लगी थी पूड़े। फिर पड़ोस में तै आ गई थी जसवीर की दोस्त, यानी कि चेतना, वो आ गई थी। मखा ले चेतना, सही टेम पै आई, वीडियो बना, मतलब इब तो फ्लैश ऑन करके। फिर मैं पूड़े बनाने लगी थी और फिर बनाने लगी थी मेरी माँ, इतना मैंने बना दी थी चटनी और फिर मैंने पूड़े खा ली थी चटनी गेला, मस्त बने थे। और इसके पापा भी आ गए थे, वे भी खाने लगे थे। आज के व्लॉग में इतना ही, मिलते हैं मेरे नेक्स्ट व्लॉग में। राम राम जी सभी को।